स्नानान्ते बेवार जलपद्रावो शुद्धोदक स्नान समर्पयामि आचमनीया समर्पयामि सर्व पंचामृत स्नानं समर्पयामि पंचामृत स्नानं निर्माल्य गृहीत्वा आग्राय अभिषेकाल મનમાં ઓમ ગમ ગણપતિ નમઃનો જાપ સતત બધાએ ચાલુ રાખવાનો. ओम हेमांगदासुतानुजं गणेशमीशनन्दनं एकदन्तवकरतुण्डनागयगणशुतरकं रक्तगात्रधूम्रनेत्रशुक्लवस्त्रमण्डितं कल्पवृक्षभक्तरक्षते नमो गजाननं पाशपाणिचकरपाणिमूषकादिरोहणम् अग्निकोटिवज्रकोटि सूर्यकोटि उज्ज्वल चित्रमाल मुक्तज्वाल बालचन्द्रशोभितं कल्पवृक्षभक्तरक्षते नमो गजानन विश्ववीर्य विश्वधैर्य विश्वकर्म निर्मितं विश्वकर्तु विश्वहर्तु यत्र तत्र पूजितं कल्पवृक्षभक्तरक्षते नमो गजानन भूतभव्यहव्यकव्यवर्गवादिसेवितं दिव्यकालज्वालमाललोकपालवन्दितं पूर्णब्रह्मस्वरूपकर्णपार्षदं पुनातनं कल्पवृक्षभक्तरकं यज्ञकर्म सर्वधर्मपूजनादिनिश्चितं भूतदृष्टिदिव्यदृष्टिदानवादिनाशनं कल्पवृक्षभक्तरक्षते नमो गजानन नमो नमो विनायकं नमो नमो विनायकं नमो नमो गजानन नमो नमो गजाननं पंचरत्नं पठित प्रातः त्रिसंध्यं मध्यरात्रि બે આદિને સ્નાન કરાવો. આજે પાત્રમાં ભગવાનને બેસાડજો. ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालस्त आश्विनः श्वेतः आदो वस्त्रादिदानं तस्मात् यज्ञात् सर्वभूतरजः सामानि जगिरे छन्दांसि जगिरे तस्मादजायत तस्मादस्मा अजायन्त